कइसे कोनो नहीं आत हे? कइसे कोनो नहीं आत हे? का हो गया? जब तक आप लोग नहीं आते, हम लोग कुछ नहीं बोलेंगे, हम लोग कुछ नहीं बोलेंगे, हम लोग चुप रहेंगे। आप लोग जल्दी से आओ। दू तीन झन तो आओ। तहीं मोर परान संगी मया के तिजोरी, जुगे जुगे तोर मोर बंधे मया डोरी। तहीं मोर परान संगी मया के तिजोरी। नहीं आते। चल तो गाना गा त भाभी। नहीं आते। गाना गा ना तहान आही वो। टुकनी धर के आबे गोरी तै ओखर अलावा गाना नहीं है। आहूं बहाना करके अब सीधा 100 ल पार। अब सीधा 100 ल पार हो जाए। झूम लेबो, नाच लेबो। हाय, हाय पवन भाई, कैसे हो? हाय पवन भाई, कैसे हो? हाय भैया, भाभी, हाय, हाय। Hello, hello. पतली कमरिया मोरी, हाय, हाय, हाय। गाना। तिरछी नजरिया ये दे मोरी, आथे। हाय, हाय, हाय। हाय। हेलो। हेलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ला कुछ भी पूछना होही, जो भी अभी तो जो भी आप मन के क्वेश्चन दिखत हन, वो तो बात अलग हवे, करके हमन इसने दिखथन, भले वीडियो में थोड़ा आ जाथन एकदम थोड़ा से वो हो हेलो सर जी, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे आज हमन लाइव आहन अउ ना आप मन के जो कमेंट हे, आप मन के जो क्वेश्चन हे, ओला हमन जवाब दे बर आहन। आज जो भी पूछना होही, काय? बोल ना। काय? बोलो। बोल ना। कैसे हो आप? हाय वर्षा ठाकुर, हाय प्रवीण, धर्मेंद्र व्लॉग, हाय खुशी सीजी व्लॉग, हाय प्रवीण धर्मेंद्र व्लॉग, हाय प्रवीण। हाँ भाई बोल ना, आप दुर्ग से हो? मैं कांकेर से। ओ भाई, आप तो बहुत दूरिहा रहिथो यार। बहुत दूरिहा भाई। भाभी कहाँ के हरस ते बता दे तो। डोड़की। कहाँ हे पड़थे डोड़की हा? दुर्ग। दुर्ग से 35 किलोमीटर एती बर आहू। एती बर आहू। नगपुरा जानत हो, नगपुरा है, वहाँ से आहू। आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, कौन कौन कहाँ से है, जल्दी कमेंट करो संगवारी हो। 169 झन देखत हे, जल्दी से कमेंट करके बताओ आप मन कहाँ से हो। आप मन ला एकदम बढ़िया वाला जानकारी देने वाला हूँ, इतना बढ़िया वाला जानकारी आप मन सुने नहीं हो। जल्दी से कमेंट, हाँ, सुने नहीं हो, देखे नहीं हो। हाँ, बालोद जिला से हँव भैया। ना कोनो दिखाए हो, ना कोनो सुनाए। तो वर्षा ठाकुर हा मतलब बालोद जिला से हवय। अउ कमेंट करो ना यार, कैसे एकदम शर्माथो का? हमर मन से मत शर्माए करो। काबर शर्मावत हे? बालोद जिला से, बालोद जिला से। रायपुर उरला से। हमन कुछ दिन में रायपुर भी आने वाला हन। रायपुर भी जाबो। अउ अभी हमन कहाँ जाने वाला हन? अभी विनोद अउ सोनिया वर्मा के शादी होत हे, आप मन ला पता होही, त वहाँ हमन अभी जाने वाला हन। मैं दुर्ग जिला से भैया, हाँ, क्या कर? अभी फिलहाल हमन लाइव आहन, आप मन के जतना भी कमेंट हे ओकर रिप्लाई दे के लिए। तो जो भी पूछना होही पूछ सकते हो। हाँ, जो भी क्वेश्चन है आप मन के, बात जो भी हमारे मन से बात करे की इच्छा होही, मस्त बात कर सकते हो। राजनांदगांव से, अभी राजनांदगांव आने वाला हन, वही विनोद सोनिया वर्मा घर जाने वाला हन अभी हमन, ना भाभी? कुछ बोल ना वो। तो हम लोग, लल्ली के वीडियो कैसे नहीं आवत? लल्ली के वीडियो कैसे नहीं आथे? लल्ली के वीडियो जल्दी आही। कब आही? अगस्त में आही लल्ली की वीडियो, एल्बम के साथ आही। तो अच्छा नहीं लगथे, ओकर सेती मैं अच्छा बात नहीं कर पात हूँ। एला जब भी लाइव आथे ना, तब भी सर्दी धरथे एला। सर्दी नहीं, उंघासी लगथे, सो जाने, पता है? उंघासी लगथे। अभी जाने सर्दी धरे, मोला अच्छा नहीं लगा। पायल दीदी मन का, ओ मन हा 20 तारीख को आही हमर मन साथ लाइव भी हो सके तो कर सकथन लाइव को, लाइव के मतलब उतना ज़्यादा यह नहीं है, लेकिन बट कर सकथन इसे। लेकिन 20 तारीख को हमर मन से मिले बर आही ओहा। अउ विनोद भैया के जो भी भाभी के शादी में जाना है। अउ तहूँ मन आहू। अउ तहूँ मन आहू सब्बो झन हा। वैसे मिलबो। का कहूँ? आप लोग कहाँ से हो भैया? भाई। का कर? अरे गलत कमेंट मत करो रे भाई। कौन गलत कमेंट करत हे? आप दोनों की जोड़ी बहुत, thank you, धन्यवाद, धन्यवाद भाई, हम दोनों की जोड़ी अच्छा है। आप मन कहाँ से हो? हमन दुर्ग जिला से हन, दुर्ग जिला में छोटे से गांव से। हेलो भाई, हेलो, हेलो भौजी कहा तुम, हेलो करा। हाय, हाय, हाय। पायल कहाँ रहती है? पायल रायपुर में रहिथे, पायल और विवेक ह रायपुर में रहिथे, तो 20 तारीख के आही। 20 तारीख के आही उमन हा। अउ कुछु का साग हम लोग खाओ? अब तुमन बताओ कि तुमन का साग खाहो, खाना होगे कि नहीं होहे? कोहड़ा सब्जी खा। कोहड़ा खाए, वो धान वाला कोहड़ा खाए हैं। देख लो। दाल खाना। हाय, हाय, मैं भाई नहीं हूँ, बहन हूँ भैया। अच्छा, हाँ, बहन हो ना, हाँ, ठीक है, बहन हो। और धोखा से निकल गे रहिस हवय वो रुचि, रुचि राजपूत। हाँ, हाँ। हाय, हाय, मैं भी दुर्ग से हूँ भैया। हाँ, भाई, हाँ भाई, दुर्ग से। खाना पीना होगे, होगे खाना पीना। मोहल्ला भाई। एक और भाभी है, वो कहाँ है? सो गे हवय वो तो। सो गे, उसका सोना का नींद हो गया, नींद का सोना हो गया। हाय संगवारी हो। ए दे मोर देवर हा, ए देवता हा। तो संगवारी हो, अब हमन हा, मतलब ना, अभी विनोद वर्मा और सोनिया वर्मा के शादी स्टार्ट हो गए हे, त अभी हमन ना कुछ दिन में आप लोगों की शादी तो हमर मन के शादी ला 3 अप्रैल के होय रहिसे, तो अभी ना 1 साल हो गए, अभी निकलिस हवय, 1 साल हो गए हमर मन के शादी ला। गुड नाइट, गुड नाइट, सो जाओ। हाँ, ठीक है भाई, सो जाओ, जे सोना है सो जाओ, अभी 10 बजत हे। अउ हमन तो थोड़ा लेट से सोथन, तो वीडियो लाइक कर दो यार, इतना मेहनत से देखत हो, थोड़ा बहुत नेट जात होही, तेकर ले कुछ फायदा हो जाए। फायदा हो जी, तुम्हर मन के नहीं। तुम्हरे मन के होही, हमर मन के नहीं होय। अच्छा है, हाँ। अउ अच्छा है, गुड नाइट। मैं कांकेर से हूँ। कांकेर से बहुत झन देखथे का यार? कांकेर से बहुत झन देखथे ना? बहुत झन हे, बहुत झन, मतलब कांकेर से, कांकेर जाए लगी यार, लेकिन अरे सुनो ना, कौन कौन ये यूट्यूबर बनना चाहत हे मेरे? तो कांकेर हमर मन ला कौन कौन बुलाना चाहथे? कांकेर में बहुत धुरिया है, हमन आ नहीं सकन, हमन रास्ता भी नहीं जानन, तो कम से कम रास्ता बताहू तो आबो, हमन कमेंट करहू रास्ता। धमतरी हमन ना दंतेश्वरी माँ जग अगर आबो, एक आध दिन आबो त बताबो, अब फैमिली, फुल फैमिली संग आबो। धमतरी अब आबो त। कैसे हो आप लोग? हमन फिलहाल हमन कहाँ कहाँ जाने वाला, एला बताओ संगवारी। अभी बड़े भाभी मन जाही, नागपुर जाही, नागपुर कौन कौन रहिथो, एला कमेंट में बताओ। अउ राजनांदगांव एमन हा, हमन हा तीनों कोई जाबो, विनोद अउ सोनिया भाभी घर, विनोद भैया अउ सोनिया भाभी घर हमन जाबो। तन्नू वर्मा ब्लॉग आप मन जानत हो, तन्नू वर्मा, तो वहाँ जाएंगे संगवारी, वहाँ के फुल ब्लॉग बनाएंगे, मस्त मस्त मस्त, एकदम मस्त वाला वीडियो। अउ हमर गांव से, हमर गांव डोड़की से लेकर कातलवाही विनोद भैया। भैया, आप साइंस कॉलेज में पढ़ते हो क्या? हाँ, मी हरो। हाँ, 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 हाँ। भिलाई, हाँ, गे रहे हो ना भिलाई? हाँ, कल, रुक जा 1 मिनट। कल भिलाई कहाँ गए? नहीं, कल भिलाई नहीं गे रहे हूँ, आज भिलाई गे रहे हूँ। कल मैं, हाँ, दुर्ग गे रहे हूँ, साइंस कॉलेज मोर एग्जाम रहिसे, अउ आज भी मोर एग्जाम रहिसे, आज भी गे रहे हूँ भिलाई, अउ ओकर बाद ही मोर 23 तारीख को एग्जाम है, फिर जाहूँ मैं 22-23 तारीख को। गाँव है कि पूछत हे तोर भाभी, तोर मइके, मइके संगवारी जो एक दोनों कोई के जो एखर अउ एखर जो मइके हे ना, अरे काय? मोर मइके ना। एखर ससुराल अउ मइके जो हे ना संगवारी, मतलब भाभी के, वो हा 10 किलोमीटर के दूर के अंतर में हे ना, वो 10 किलोमीटर नहीं है का? 7 किलोमीटर है। 10 किलोमीटर मान ले, 10 किलोमीटर के अंतर है, ज़्यादा दूरिया नहीं है। रायपुर आते हो क्या भैया? मतलब कि ना, हमन ना ज़्यादा दिन नहीं बचे है, रायपुर जाबो पक्का। कुछ दिन में हमन रायपुर जाने वाला हन। त कौन कौन रायपुर में रहिथो, कमेंट करके बताओ संगवारी हो। रायपुर पक्का जाबो। विवेक पायल ला त आप मन जानते हो संगवारी हो, विवेक पायल की वीडियो डलाथे ना वो। हाँ। अउ अभी संगवारी हो, विवेक पायल मन भी आने वाला है। कहाँ आने वाला है? 20 तारीख को। कहाँ आई भाभी? हमारे यहाँ। कहाँ? डोड़की। डोड़की, हमार गांव फिर से आने वाला है संगवारी हो मन। हाँ, तारीख बता दे भाभी। 20 तारीख। 20 तारीख को फिर से विवेक पायल मन फिर से आही हमार घर। अउ हमन वही 20 तारीख के जाबो विनोद वर्मा अउ सोनिया दीदी के घर, सोनिया भाभी के घर। विनोद भैया कहाँ रहिथे? विनोद भैया कातलवाही, कातलवाही। कातलवाही गांव में रहिथे, मतलब हमार गांव से लगभग 25 किलोमीटर दूर हे। वहीं जाना है, 25-30 किलोमीटर। ओमन वहाँ काय बता रथे ता? कोहड़ा सब्जी खाहन जी, कोहड़ा। कोहड़ा, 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 कद्दू। आबे हमर घर कहा। दुर्ग आबे हमर घर। हाँ भाई, हाँ, ते ना भाई साइंस कॉलेज आबे, तहान मैं तुहर घर चले जाऊँ। हाँ। काबर कि मैं तुहर घर ला जानव नहीं, है नहीं? ते साइंस कॉलेज आबे मोर लेगे बर, तहान मैं तोर घर जाहूँ, अउ मस्त खउवा खाबो। खउवा नहीं। खाना पीना हो गया भाई, हो गया खाना पीना। कैसे हो वो भैया? हमन बढ़िया हन, आप मन के बड़े भाभी मन अभी सो गए हैं। बड़े भाभी सो गए हैं। अरे बड़े भाभी कहाँ है ना? आपके बड़े भाभी कहाँ? वो सो गए हवय अभी। बसंत साहू जी, रिप्लाई क्यों नहीं दे रहे हो? का चीज में रिप्लाई नहीं देथन भाई? बोलो ना। केमन यादव भाई, तुम लोग कर क्या रहे हो? केमन यादव भाई, हम लोग वीडियो बना रहे हैं। और गजेंद्र भाई मार्कंडे, का होगे बता, का समस्या है? मैं भी साइंस कॉलेज में हूँ। लाइव आहन जी, समझ नहीं आत जी। लाइव आथे। साइंस कॉलेज में। हाँ, उसने। भाई, तुम लोग कर क्या रहे हो? आए? हैप्पी नवरात्रि। वंदना यादव। हैप्पी नवरात्रि। नवरात्रि के दुर्गा। और आगे, भैया, मैं अपना यूट्यूब आईडी कैसे बनाऊँ? मोर से मिलबे, मैं एक दिन में पूरा आईडी बना के दे दूँ तोला। एक दिन में आईडी बना के दे दूँ, बता दूँ पूरा प्रोसेस यूट्यूब के, कैसे कैसे हमन आगे बढ़े, कैसे कैसे वीडियो वायरल होथे, का वीडियो में बनाना है, का वीडियो में नहीं बनाना है, पूरा एकदम स्क्रिप्ट बना के दे दूँ आप ला, बता दूँ पूरा। लेकिन मिले बर पड़ही भाई, काबर कि मैं ह ना कॉल वॉल में बात नहीं कर सकन। हमन जो भी एकदम मतलब इतना काम धाम के चक्कर में पूरा व्यस्त हो गए हन कि कॉल वॉल में तो शायदे बात होथे। सीधा आमने सामने से अगर मिलत हो ना, त काबर कि छोटे मोटे जानकारी थोड़ी यूट्यूब के देना, तब बहुत बड़े जानकारी है ना। थोड़ा लंबा है प्रोसेस, ये आधा त अच्छा से अब देख भाई, अब एक आध कन बताबो त मजा नहीं आए, है नहीं? त अब बताबो त पूरा बताबो, त मिलहू। पूरा बताबो। हाय भाभी जी, भाभी तोला हाय करत हो। हाय। बस हाय करे बर रखे नहीं ला। बोलत नहीं, अब ही बोली। चल तो बोल तो। चल, हम नहीं बोलेंगे। जब तक कुछ नहीं बोली, तब तक हम नहीं बोलेंगे। संगवारी हो, जो भी सवाल करना है, एकरे से करो अभी। अब एकर से कुछ नहीं बोलत हवे, कुछ भी नहीं बोले है। अब एकर से करो संगवारी हो, का बोलना है? का बोलना चाहत हो, जल्दी बताओ। वो देख, पढ़ पढ़ के बता जा। इंटरनल चलत का भैया, कैसे जवाब आप मन के एग्जाम ला बता। भाभी। हाँ, इंटरनल एग्जाम चलत हे। हैप्पी बर्थडे भाभी, कहाँ के बर्थडे आए नहीं है? भाभी बहुत क्यूट है। हाँ, क्यूट है तू। नहीं। ए, पूरा म्यूट, क्यूट नहीं है संगवारी हो, म्यूट है। हाँ, इंटरनल एग्जाम चलत हे। इंटरनल एग्जाम चलत हे। एग्जाम ना ऐसे चलत हे, काहे मोर एतिक काम के चक्कर में मैं एग्जाम ला अच्छा से नहीं दिला पात हो, लेकिन जैसे भी है पास हो जाऊँ। लिखे की थे, मोला तंग और संगवारी हो, एला लिखवाता हूँ, ए हा असाइनमेंट लिखइया है मोर। भैया कौन से ईयर में हस? मैं हाँ सेकेंड ईयर में हूँ, फोर्थ सेमेस्टर में, साइंस कॉलेज बीएससी में, साइकोलॉजी। भैया आप कब शादी करोगे? मोला किथे का? हाँ, तो ये कहा था। मैं शादी नहीं करे हो ना, मैं संन्यास ले ले हूँ संगवारी हो, नहीं करो शादी वादी। हाँ, संगवारी हो, नहीं करन किथे, लेकिन करे लगी, पता है सब ला। करबो संगवारी हो, एकदम। 5 साल बाद करबो एकर शादी। करबो, रात को सबको 10 बज रहे हैं, आराम से। लोगों को परेशान करने, अच्छा सब झन ला इनवाइट करबो, सब झन आबो। भाई, लोगों को परेशान करने ते अपन काम करना भाई, गोपी पटेल भाई, जेला देखना है तेमन तो आबे करही, जेला हमर से बात करना है, हमन ला टाइम मिले त आहन भाई। अब तोला समस्या है त ते जा सकथस भाई, बाकी हमर मन के जो दोस्त यार, जो मित्रगण जो हमर से प्यार करथे, ओकर से त हमन बात करे बर टाइम निकाले हन। अब तोला समस्या होथे त जा सकथस भाई। गुड नाइट भाई, बिल्कुल। अरे भाई, का चीज के वीडियो बनात हव? हमन हा अभी लाइव आहन संगवारी हो, आप मन के कमेंट के रिप्लाई जो हमन मैसेज में नहीं दे सकन, ओला अभी देबो करके। कैसे भाभी? देबो करके। हाँ। त आप मन समझत काबर नहीं हो? पता नहीं, समझत नहीं है वो। सब समझत। शादी नाचे आबो भाई। हाँ भाई, बिल्कुल। बिल्कुल। काकर शादी में? अच्छा, मोर तो एकर शादी, बिल्कुल, बिल्कुल आहू। एकर शादी में आहू, चुंदिया चुंदिया के मारहूँ। शादी ना। हेलो भाभी, हेलो भाई, दोनों। Hello, hello. हाय। नाक साफ। झन भाई। हाव भाई, हेलो, हेलो, हेलो। का नाम है यार? उमा, रुक ना, का दे, रुक, रुक, का नाम रहिसे, भुला गया हूँ। फिर से मैसेज करो आप, तब समझ। कार्ड देबे त आबो। हाव, कार्ड ला देबो ना, देबो। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। अउ ए दई, लक्ष्मी नारायण साहू, ए दई, विनोद भैया के शादी कब होही? विनोद भैया के शादी स्टार्ट हो गए हवय। अब हमन जाबो। हम 20 तारीख के जाबो। भैया आप लोग बहुत अच्छी हो। भैया अच्छी नहीं रहा, भैया अच्छा रहिथे और भाभी अच्छी रहिथे। धन्यवाद। तो सब बने बने भैया भाभी? हाँ, एकदम बने बने। बढ़िया, मस्त। अब संगवारी एक बात बतात हूँ, बाहर से सब कोई बने रहिथे, अंदर से हमन जानथन कतना दुख पीरा हवे, है नहीं? पीरा, ये देख, समय ले। एदे मेर कोंटा म दबा के रख देथन संगवारी पीरा ला। अब बाहर से देख भैया, आप लोग सब बढ़िया, माता आना, फिर मेरा आईडी बना देना। कहाँ आना है? आप मन आहू ना संगवारी हो मिले बर, अब है नहीं, समझे करो ना आप मन। मोर बोले के मतलब हरे कि तुंहर चैनल म का चीज के बारे म वीडियो बनाथव? अच्छा, हमर चैनल में ए मतलब ए त हमर चैनल में व्लॉग वीडियो बनथे संगवारी हो, और जो रील्स में जो वीडियो बनथे वो भैया भाभी के वीडियो एमे आथे। जितना भी फैमिली से रिलेटेड वीडियो बनथे, जो भी, और आप मन के जैसे कि बोल सकथन कि पैसा कमाना है तो यूट्यूब में आओ, है नहीं संगवारी? पैसा कमाए के तरीका, पैसा भी कमा लेथन हमन, एंजॉय भी कर लेथन। कैसे भौजी? हाँ। थोड़ा स्माइल रख चेहरा में। संगवारी मन ला लगी रोवात, हमन रोवाए वाए नहीं हन संगवारी हो, दरअसल नींद लगत हे। नींद नहीं पागल, मुँह सर्दी धरे। नाक, सर्दी, नाक। मत ना हो। छी। दीदी का पढ़े हस कहात तोला? मैं हा 12वीं पढ़े हूँ संगवारी हो। ए 12वीं पढ़े, 10, 12। 84% ला हे, 12वीं पढ़े हे। कौन गांव में रहिथो भाई? पकड़े भाई का सब्जी? दीदी तोला नींद आवत हे का दीदी? नहीं आथे। भाभी ते भी बात कर, कर ना वो। ओकरे की तो समझ करे बर दे दे हन। कर ना डोकरी। दूसरा चैनल कब खोलोगे ओनली शॉर्ट्स? कब खोलोगे? ये ज्यादा शर्माथे। हमर तो दूसरा चैनल खुल के संगवारी हो, 10,000 सब्सक्राइबर हे, जाके देखो डागेश प्रिया सीजी करके हवय, वो सर्च नहीं, एक बार चैनल फिल्टर करे बर आत होही ना, तो चैनल फिल्टर करके सर्च मारू ना डागेश प्रिया, ये दे। अभी नींद नहीं से। एला झार नींदे आथे तइसे लगथे मोला तो। सो नहीं, सोना नहीं है, हट। तोर पेपर कब से हरे? भाई मोर पेपर यार एकदम समस्या हो गया संगवारी हो, काला बता। छोड़ यार मोर पेपर वेपर के बारे में मत पूछो, अभी थोड़ा बहुत गोठियात हूँ, कम से कम गोठियान दे, पेपर पढ़ लूँ मैं यार। तोर पेपर कब से है? बाय। ठीक है संगवारी हो, बाय। योगेंद्र निषाद जी और गजेंद्र मार्कंडे जी, this message held for review। देख भाई, गलत कमेंट करू अगर गाली वाले रही तो ऑटोमेटिक डिलीट हो जाथे, यूट्यूब के रूल है। तेकर सेती संगवारी हो, हमन इंस्टा में लाइव नहीं आन, हमन यूट्यूब में लाइव आथन। इंस्टा में कोई गाली वाले देथे त हमन ला ब्लॉक करे बर लग जाथे, त हमन का उतना टाइम रहे कि हमन ब्लॉक करबो। तेकर सेती यूट्यूब में यार कुछ भी ऐसे अंते तंते बोलू, डायरेक्ट डिलीट हो जाथे। यूट्यूब ज़्यादा बेटर है इंस्टा से, और इंस्टा में गदागद पैसा देथे। और सब बढ़िया भैया भाभी? हाँ, सब भाभी ला नींद आवत हे। सब बढ़िया, सब भाभी बोल ना। अभी नहीं ना संगवारी हो, बता ना भैया, प्लीज। सिर्फ 5 मिनट अउ रहिबो लाइव में, तो ओकर बाद ना हमन हा सोबो। 5 मिनट नहीं, बस 3 मिनट रहिबो। 3 मिनट बस, हाँ। काबर कि 20 मिनट करबो, ओकर बाद सोबो। तो 3 मिनट ले संगवारी हो, कौन गांव में रहिथो हमन? हमन डोड़की। डोड़की में रहिथन संगवारी हो, डोड़की। डोड़की कौन गांव में हो भाभी? डोड़की मतलब डोड़की। डोड़की मतलब डोड़की, दुर्ग जिला में। विनोद सोनिया वर्मा खैरागढ़ में रहिथे और विवेक पायल हा रायपुर में रहिथे और हमन हा डोड़की में रहिथन। ओके बाय, ठीक है बसंत साहू जी, बाय। बसंत साहू जी, गुड नाइट, गुड नाइट, शुभ रात्रि, बने सो। पेपर कब ते दोहरा जाकर मैं बोला। बताना भैया, पेपर कब का? पेपर हा अभी ना जून में होही कहत रहिस भाई, मई जून में, त एक महीना पढ़े ला लग, मई जून में हवय एग्जाम। बहुत सुंदर, बहुत सुंदर है, वेरी नाइस, सब बने बने। हाँ, सब बढ़िया, सब भगवान की कृपा से है। अभी च गुड नाइट किहिस होही, सब बने बने कहत हे। फिर उठ गए, अत्ते जल्दी उठ गए यार। सुबह हो गए, जल्दी उठो। थल्ले आना, थल्ले आना। Good night. थल्ले आना का, थल्ले आना भाई। हाय, गुड नाइट ऑल भैया भाभी, गुड नाइट। हाँ भैया भाभी, हाँ, ऑल, ऑल, चार पाँच झन हवय, हाँ। गुड नाइट भैया भाभी, हाँ। गुड नाइट, गुड हमर नाइट। रानी सागर साहू से कब मिले? अरे अभी रानी सागर से अभी मिलबो हमन 20 तारीख के, वही दे बताओ ना। रानी सागर हे और विनोद सोनिया हवय, ये वहीं आही, रानी सागर भी वहीं आही शादी में, पूरा वहीं से मिलबो। सबसे जल्दी से आओ आप मन। आओ, हाँ, हाँ, भाई, उठ गया हो। रानी सागर ले भी जानत हो, है नहीं, विनोद वर्मा, सोनिया वर्मा भी जानत हो, विवेक पायल भी जानत हो। त हमन पूरा वहीं से मिलबो, जतना भी ब्लॉगर आही, पूरा विनोद भाई के घर में आही। जरूर से हमर मन से मिले बर जरूर आहू। हाँ, एसके गजपाल भी भाई आही। का सब्जी खाओ भाई? भाई यार, कोहड़ा भाई, कोहड़ा। So cute. कोहड़ा। क्यूट कैसे, क्यूट मन कैसे? गुड नाइट मंकी का हाथ देखा था। अउ ओकर बाद हे बड़े भाभी कोन गांव गे रिहिस हे? हैं? ओहा गे रिहिस, सहसपुर गे रिहिस। सहसपुर गे रिहिस बड़े भाभी ह, सहसपुर। योगू सीजी ब्लॉग भी आ सकते हैं। दीदी नहीं आएगी? दीदी नहीं आएगी क्या? महिमा दीदी? कौन महिमा दीदी यार? रानी सागर तो मेरी घर के पास रहते हैं। हाँ, राहत होही, त वो ना सोनिया वर्मा घर जाही, एक बार रानी दीदी ला ना पूछबे, ठीक है? सोनिया, काबर कि ओकर मन के आए रहिस होही। गुड नाइट, 5 मिनट अउ भाई, 5 मिनट अउ, चल ठीक है, आप मन के डिमांड है त रुक जथन। एक नंबर बोलत हस भाई। हाँ भाई, सब बने बोल लेथन। मैं देखे हँव बड़े भाभी ला। कुमड़ा तो हमरो घर वही बने हे। वाह। मैं देखे हँव बड़े भाभी ला। हाँ, वहाँ सहसपुर में। अच्छा, तो बसंत भाई, आप सहसपुर के हरस का बसंत भाई? गुड नाइट, यूट्यूब शॉर्ट्स। वंदना हरे। गुड नाइट वंदना साहू। भाभी, ते कोन गांव गे रहे हस? ते हा मड़िया पार। मड़िया पार गे रहे संगवारी। भाभी मड़िया पार गे रहिस हे। सहसपुर लोहारा के पास है। हाँ, शादी में। हाँ। लोहारा के पास है? शादी में। ये देवकर वाला सहसपुर, अब पता नहीं संगवारी। देवकर। देवकर वाला है। लालपुर, लालपुर वहीं पास है। लालपुर है, देवकर है वहीं पास, धमधा पास, नौकेसा है, ये सब गांव है। ओके, बाय, जय श्री राम, जय श्री राम भाई, जय श्री राम। हर हर महादेव। जय माता दी। जय माता दी। प्रेम से बोलो, जल्दी से कमेंट में जय माता दी लिखो संगवारी हो, प्रेम से बोलो जय माता दी। कल नवरात्रि के एंड हरे संगवारी हो। तो आखिरी बार जय माता दी। आप सब झन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामनाएं। और खत्म भी होने वाला है नवरात्रि ह। तो दी एंड। जय श्री राम, जय श्री राम मेरे भाई। जय माता दी, जय माता दी। मैं गए थे, जय माता दी, जय माता दी। भैया, जय माता दी, गुड नाइट। भैया, आप लव स्टोरी कब बताहू? लव बताबो। बताबो, बताबो। बाचे। बहुत जल्दी बताबो, लेकिन अभी कुछ टाइम नहीं मिलत हे, ओकर वजह से बता नहीं पात हन हमन ह। बहुत तकलीफ होवत हे हमू मन ला कि वीडियो भी नहीं बना पात हन अभी, तो ओकर वजह से हरे। गुड नाइट महादेव। बहुत जल्दी एक नया ब्लॉग भी आही और वीडियो भी आही, सबो भी आही। काकर आवाज शानदार है भाई। मोर तो आवाज कचरा है पूरा। मोला भी यूट्यूब ब्लॉग बनाए बर सिखा देवे भैया। भाई देख, जेला अगर सीखना है तो देख, साक्षात मिले बर लगही। साक्षात दर्शन मतलब कि आमने सामने। काहे आमने सामने मिलबो तो ज्यादा बेहतर बता सकबो, यहू बता, यहू बता, हम तीनों को ही बता देबो, ठीक है? लेकिन देखो संगवारी हो, मोला कहात रहे हो, लेकिन संगवारी हो, ऐसे कॉल वॉल में तो नहीं बता सकन, और नंबर वंबर भी थोड़ा मतलब आती थी काम रहिथे तो अटेंड वटेंड नहीं कर सकन कॉल ला। बट आमने सामने जैसे मिलबो तो बहुत टाइम देबो आप मन ला, बहुत अच्छा से गोठियाबो। बट अपन कोशिश ये करहू कि जेला मिलना है या फिर बात करना है, वो सिर्फ आमने सामने ही हो सकथे। तो डोरकी आएंगे भाई आपसे मिलने। अरे बिल्कुल भाई, टेमन यादव भाई 007, बिल्कुल जरूर जरूर आओ छोटे भाई की। हाँ, धन्यवाद खिलेश्वर ढीमर, अब्बड़ अब्बड़ सारा धन्यवाद भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी, जय माता दी। प्रेम से बोलो जय माता। चल एक ठन गाना गा, चल। तोला मोला सबले जाना। तोला मोला सबला जाना हे, फिर जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह नानपन म जाथे, कोनो ह जाथे जवानी मा। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे नादानी मा। ये जियरा ला एक दिन उड़ाना हे, तोला जाए के तो 10 बहाना हे। जय माता दी। जय माता दी। अरे एक ठन गाना रहिस ना, जग जोत निकल गे, मया पीरित के डोरी गाना चली संगवारी हो। मोला बांध ले। मया पीरित के डोरी म दाई, मोला बांध ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। तोर सेवा बजावत रहिहौं, मैं जिनगी पहावत रहिहौं। तोर सेवा बजावत रहिहौं, मोर जिनगी पहावत रहिहौं। लल्ली के घर कब, कब? लल्ली के घर संगवारी अभी थोड़ा टाइम है लल्ली के घर, कारण कि मोर एग्जाम वगैरह चलत है, वीडियो बनाए बर नहीं जा सकत हूँ। आप लोग कौन से गांव से हो, वही बताओ संगवारी हो। आप मन, एक ठन वीडियो डलाही हमन कहाँ से हन ते ह। उंघासी आ संगवारी अभी हो। उंघासी आवत हे, बस मात्र 30 सेकंड बचे संगवारी हो, लास्ट 30 सेकंड। सीजी में साहू समाज के लोग कितने हैं? अरे, छत्तीसगढ़ में लगभग 50 या 54 लाख, 54 लाख या 55 लाख कुछ है साहू समाज। भैया, ते कौन गांव के हस? हमन, हाँ, डोड़की गांव के हरन संगवारी हो, डोड़की। डोड़की दुर्ग जिला के पास में रहिथे, धमधा के पास में रहिथे। अउ का है बता, बड़े भाभी कहाँ है? सो गए संगवारी हो, अतका रात कन सो जथे ओमन ह। मोहला मानपुर चौकी आहू ना दीदी। मोहला मानपुर चौकी कहाँ है? नहीं पता यार, मोहल्ला जो मानपुर चौकी मोहला कहाँ होथे पता भिलाई या दुरुग के कहा था? मोहला मानपुर, दुरुग भिलाई के हरे का मोहला मानपुर? पता नहीं। आमा पान, अच्छा, आमा पान के पतरी वाला गाँव कहाँ? आमा पान के पतरी, करेला पान के दौना हो, झुपत झुपत आबे दाई मोरे अंगना हो, झुपत झुपत आबे दाई मोरे अंगना हो। ओके, बस। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले। मामा के वही साइड मोर मामा के घर हे। अच्छा, अभी जाने वाला हूँ मैं। हाँ भाई, सही में भाई, दुर्ग ते हमर घर आबे भाई। अरे हाँ भाई, ते आबे मोर लेगे बर भाई, तहन हमन जाबो। हाँ। भाभी के स्माइल मस्त है, ले वो स्माइल करके दिखा दे। हाँ, तो संगवारी, मैं एक ठन शायरी मारत हूँ। स्माइल तो गए है। आपके स्माइल ने, नहीं, नहीं, आपके मुस्कुराहट कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताओ, ठीक है? शायरी सुनत हो ना? हाँ, चलो, 200 झन, 226 झन सुनत हे, अब 136 हो गए, चलो ठीक है। लेकिन ना, शायरी सुनत हो ना, तो कमेंट जरूर करू कैसे लगिस, ठीक है? तभी मैं बोलत हूँ, है ना? भाभी के मुस्कुराहट ऊपर बात होइस ना, तब मैं बोलत हूँ, आपकी मुस्कुराहट ने मेरे होश उड़ा दिए, आपकी मुस्कुराहट ने मेरे होश उड़ा दिए, हम होश में आने ही वाले थे, आप फिर से मुस्कुरा दिए। कैसा लगा संगवारी हो? ये तो ये बात है। 40-50 लाइक, हे, पर कॉमेडी साहू नहीं है और एक भी साहू के डांस स्टूडियो भी नहीं है। टेंशन मत ले किशन, मतलब कि एचडी स्टूडियो खोलूँ मैं सीधा। स्टूडियो चैनल खुलही हमार साहू के, टेंशन मत लो, साहू के हर चीज होही अब। अब साहू सब बढ़िया, लेकिन साहू मन साथ दूहू तभे हो। लेकिन साहू मन साथ दूहू तब। काबर कि साहू मन सपोर्ट करो, बहुत साहू है, 55 लाख, 55 लाख ई जगह रे संगवारी हो। लेकिन बहुत झन साहू मन हा साथ नहीं दे, काबर कि ना साहू साहू के ना शायरी सुनाओ ना। वो बोलथे ना कि लोहा लोहा से टकराथे तो का बोलथे, आवाज करथे किथे ना, तइसने टाइप से ताय। हाँ, सही बात है संगवारी हो। सही बात है। देखो जी। हाँ, कुछ ऐसे हो रहिसे, हमरो शादी बर कुछ ऐसे हो रहिसे, लेकिन ओला अभी नहीं बतान, ओला बाद में बताबो। हाँ, एकर शादी समय आने पर सब चीज ला बताबो, काबर कि हमरो शादी में ऐसे कुछ साहू समाज से ना कुछ प्रॉब्लम आ रहिस हमन ला, तो ओमन ला शादी में, शादी में हमर मन के शादी में कुछ प्रॉब्लम आ रहिस, साहू समाज से कुछ हमन ला बोले रहिस, ऐसे ऐसे मत करना, ऐसे ऐसे मत करना, वो मत करना, छोड़ना। ऐसे करके। वीडियो देख, वीडियो देखन दे। तो और बाद में बताबो संगवारी हो, बाद में बताबो, लेकिन बट अभी आप मन की हाँ, सुनो, सुना, सुना, बकवास, का बकवास? ऑल टाइप वीडियोस, भाई, ऑल टाइप वीडियोस डालथस ना ते, हाँ, ते बकवास हरस, ठीक है ना? हैं? का कहाथे? तोर जीएफ नहीं है का? नहीं है, बनबे का? वैसे बनाओ नहीं, काबर कि अतना काम है संगवारी हो कि प्यार मोहब्बत बर टाइम नहीं मिले। पहली बहुत ज़्यादा रहिसे, अब तो 1 मिनट नहीं है। भैया ते दुर्ग आए हस का? अरे आए हव दिनेश शर्मा जी, आए हव मैं। हाँ, मैं तो आते रहिथों भाई, मैं हाँ रोजे जाते रहिथों मैं तो। रोज नहीं जाऊँ, मतलब एग्जाम के दिन जाते रहिथों। कॉलेज जाथों मैं, साइंस कॉलेज जाथों। गजब भाई, अरे भाई। चलो ठीक है संगवारी हो। ठीक है संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, नेक्स्ट लाइव वीडियो में। बहुत टाइम लगे, मैं विनोद सोनिया घर जाहूँ। आप मन वीडियो ला लाइक तो कर दो यार, अतना झन देखत हो, 195 झन देखत हो, कोई तो लाइक करो। कोई तो लाइक करो, अतना कमेंट करत हो लेकिन लाइक नहीं कर सकत हो। हाँ यार, तुमन लाइक नहीं करो यार, अतना कंजूस हो यार तुमन, मैं सोचे नहीं रहूँ गऊ ईमान से यार तुमन। देख तो भाभी कैसे कंजूस है मन। Good night. कंजूस। संगवारी हो, लाइक करो ना। कंजूस हो अब्बड़। वीडियो ला, हाँ, ये देख, ये करिस, करिस, करिस। नहीं, क्यों तो करत नहीं। हाँ, ठीक है, तो करत है। कंजूस हे बिकट तइसे लगथे, हमर गाँव आहू दीदी। कंजूस हो यार, एकदम यार। हमन तो शायद आबो, तुमन आहू हमर गाँव, हमर घर आहू डोड़की दुर्ग जिला एकदम। लेकिन भाई भाभी बर खउआ धर के आहू, का खउआ खाबे बता दे। कुछ भी लान लू संगवारी हो। कुछ भी लान लू कहाथे। पार्ले जी। पार्ले जी ला लू 5 वाला। अउ ज्यादा तो 1 रुपये कुल्फी ला लू संगवारी हो। आप लोगों का कितना चैनल है? हम लोगों का दो चैनल है भाई। टू चैनल, दो चैनल है। कल भी लाइव आओगे क्या? नहीं, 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 शायद टाइम नहीं मिले हमला, बहुत दिन बाद मिलथे। वही छिपकली संगवारी हो, वही छिपकली। वही देख तो, वही भग गए। भग गए। मोहला मानपुर जिला आहू, मोहला मानपुर जिला शायद ही आबो भाई, तुमन आहू ना, हमर दुर्ग जिला आहू न भाई, एक आहू तो बताहू। 1 रुपया के भी, अरे, 1 रुपया, अरे हाँ, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत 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 चीज एकदम बहुत अमोल है। बहुत अमोल है हमर मन बर पेप्सी हा। हमन पेप्सी रुपया ल नहीं देखन, आप मन के मया जो ला हो ना, ओला देखबो हमन, टेंशन मत लो। अउ मस्त खवा पिया के भेजबो, हमू मन खवा पिया के भेजबो मस्त। ठीक है संगवारी हो। अउ मोर भी रिप्लाई करव जा, करव या सनातनी योगेंद्र, कितनी अच्छा हो भाई, कितना होथे भाई, कितनी अच्छी होती है और कितना अच्छा होता है। मोला बोला तो। नहीं, कितनी अच्छा हो भाई कहा, त ते भाई हस। ओकर बाद कितनी बार लड़की आ गई। नहीं आ सकन, वाह। ले भाई, नहीं आ सको त हमन का करन? नहीं आ सकन त ते अपन घर में रह, हमन अपन घर में रही। हमन हमर भात ला खाबो, तुमन अपन भात ला खाओ। लाइक कर ये का कहत हे? ना लाइक कर दी। भाई कहाँ लाइक का अनलाइक कर दिसे? यूट्यूब से, काका, यूट्यूब से लगभग कितना पैसा कमा लेते हो? वही संगवारी हो, आ जाथे, खाए पिए के लिए आ जाथे। नून तेल के लिए आ जाथे संगवारी हो। हाँ, नून तेल, साग, साबुन, रोटी, पीठा, जो भी है, चल जाथे घर। बहुत खुश है भाभी, बहुत खुश है कहा। मोर नाम हाँ, अच्छा डौका मिले तो खुश है। भाई, तोर नाम ला लेन, योगेंद्र निषाद भाई। हाँ भाई, योगेंद्र निषाद। जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी। जय आदिवासी। गुड नाइट अनुज जायसवाल, गुड नाइट कमलेश कुमार, जय आदिवासी कमलेश कुमार, गुड नाइट, गुड नाइट रेणुका साहू। कौन कौन से भैया, का होगे? योगेंद्र, मैसेज रिट्रैक्टेड। कहाँ से हो भैया आप मन? फिर आगे एक झन नया, चंचल। बताओ भैया, आप कहाँ से हो? बताओ अब नया सा। डोड़की। डोड़की दुर्ग के पास। भैया ते एक बार मोर से मिले बर आबे दुर्ग। भाई ते आना भाई दिनेश भाई, थोड़ा साइंस कॉलेज पास आबे, फिर मैं तोर घर जाहूँ, ये मस्त मजा आही। हाँ, ओकर बाद सब बढ़िया भाई। एप्रोक्स पैसा तो बताओ, फिर मैं भी यूट्यूब चैनल खोलूँ। देख भाई, मैं बताता हूँ, व्यूज ऊपर डिपेंड करथे, पैसा वैसा के बारे में बताता था। यूट्यूब से जितना व्यूज जाही उतना पैसा आही। शॉर्ट वीडियो में, एक शॉर्ट वीडियो अगर 1 मिलियन जात त 1000 बनही, और लॉन्ग वीडियो में व्यूज जात हे तो ओमे 10,000 बनही 1 मिलियन के। लेकिन अगर उही ला सॉन्ग में बनाओ, जैसे कि एल्बम सॉन्ग बनथे एकदम शूटिंग वूटिंग वाला, तो ओमे 1 मिलियन के ही 40-50 हजार बन जाथे। एक वीडियो बस के बतात ना, मात्र एक वीडियो के बतात हूँ। अब बाकी ला तुमन एब्जॉर्ब कर लो। चलो संगवारी हो, 1 मिनट के लिए तो गुड नाइट, गुड नाइट भेज दो जल्दी से। 1 मिनट में हमन सोने वाला है ना। चलो संगवारी हो, गुड नाइट बोल दो अब। गुड नाइट बोल दो। अब जात हन संगवारी, गुड नाइट। जल्दी वीडियो तो लाइक कर दो यार, कम से इतना कंजूस मैं सोचे नहीं रहो संगवारी, तुम इतना कंजूस हो यार। एक लाइक ला कौन छीन लिस हे? कौन अभी एक लाइक करी, कौन अनलाइक कर दी? इतना कंजूस यार तुमन यार, बिकट कंजूस हो। गुड नाइट भाई, ऊपर के फोटो बहुत अच्छा लग रहा है। ऊपर के फोटो अच्छा, राधा कृष्ण। मोर दोस्त दे हवय विवेक हा, राधा कृष्ण। Good night, sweet dream, good night, sweet dream, bye bye संगवारी हो। ले चलो जाओ, आए हमन जात हन। बाय संगवारी हो। बाय बाय। लाइक कर दो संगवारी हो। देख, 10:30 बजे आहन, तब वो 149 झन हवय। बाय गन। हाँ भैया, ठीक है, का करत? वर्षिका से अभी आवत हस कानूनी? हमन तो पूरा गोठिया गोठ बात कर डरेन। वीडियो बैक से देखिए प्लीज। ओकर बाद जय राम, राम राम। ठीक है, तो जान संगवारी हो। जान। तो कौन, रुक तो 1 मिनट पूछथन ना, कौन कौन चाहत हे हमन जान और कौन कौन चाहत हे रुकन, तेला बताओ। चलो कमेंट कर, क्यों जा रहे हो? वो आज रिसा गे एक झन तो। हाँ, रिसा गे। ले मनान का? का करत हस वर्षा सिंह? हाँ, बस हमन ये दे आप मन से गोठ बात करत रहेन संगवारी हो, कमेंट करियो, अच्छा से लाइक करो संगवारी हो। इतना मतलब मेहनत से मतलब लाइव आ, मतलब टाइम निकाल के आप मन के लिए लाइव आना, आप मन लाइक नहीं करो संगवारी हो, कितना कंजूस मत होय करो न भाई, हैं? मत जाओ भाई, अंजलि यादव सुतर। मैं तो 2 नंबर में लाइक करे हूँ। अच्छा, 2 नंबर, हाँ, 2 नंबर में लाइक करे हूँ। गुड नाइट भैया, I am like your लिख, मतलब मोदी जे के साहू। हाँ संगवारी हो, जे जे लाइक करही ना, ओकर नाम लूहूँ। चलो मैं, हाँ, आप बताओ, कमेंट करो। अउ ना जे जे मतलब है, मतलब कि लाइक करही अउ मोल में कमेंट करही नहीं, तेकर ना चैनल ला सब्सक्राइब करवाहूँ। मत जा भाई, हाँ ठीक, योगेंद्र भाई, ठीक है। नहीं भाई, अब तो मतलब सोबोच, वाह, 35 मिनट, बाप रे, आधा घंटा से गोठियात हन संगवारी हो, आधा घंटा से। वंदना साहू, ले ना रुके हन, बताओ का गोठियाहू, जल्दी बताओ। आप मन रोके हो तो चलो, आप मन के जो बात रही ओला भाभी बताही, यहू बताही, मैं ही बताऊँ। ये देखा तो कतना एकर नींद आवत हे, ले दे, पूरा गया है। मैं भी लाइक करे हूँ ना। हाँ, तो कौन लाइक करे? एडिटर चॉइस, दीपक, गुड नाइट, वंदना साहू, योगेंद्र, मोदी जे के साहू, खिलेश्वर ढीमर। अउ कमेंट करो संगवारी हो। आए? बेचारा कमा धमाया है। हाँ, बेचारा कमाए धमाया है। काम करके। हाँ, भैया, ते बस्तर गे हस का? हाँ, मैं बस्तर गे हूँ ना, एक दिन गे रहे हूँ बस्तर। वहाँ जो बस्तर में वो है ना संगवारी हो, वाटरफॉल का, कौन सी वाटरफॉल है? कौन सी वाटरफॉल है बस्तर में? कौन से वाटरफॉल है? ये वाटरफॉल है ना? रायपुर के जो कौन से है वो? चित्रकूट वगैरह है ना, वहाँ गे रहे हूँ मैं संगवारी हो, मैं भी लाइक करे हूँ। दिनेश शर्मा, भैया ते बस्तर गे हस का? हाँ भाई, मैं गे हूँ ना। मोदी जे के साहू, भाई लास्ट क्वेश्चन प्लीज। हाँ ठीक है भाई, पूछ जल्दी। हमन तोरेच बर रुकेन भाई, तोरेच क्वेश्चन बर रुके हन, जल्दी पूछ। का हो गया? यूट्यूब टिक कैसे मिला? टिक कैसे मिला आपको? देख संगवारी हो, यूट्यूब टिक कैसे मिलिस हे कि अगर आप मन के 100K subscriber होही, 1 लाख सब्सक्राइबर, जैसे कि हमारा आप मन देखे हो कि 1.5 लाख से भी ज़्यादा सब्सक्राइबर हो चुके हैं, तो अगर आपके 1 लाख से सब्सक्राइबर से पार हो जाही, तो ऑटोमेटिक मतलब एक वेरीफाई करबे, फिर टिक लग जाही। संगवारी हो, मोर नींद भाभी ला एक बार गाना गाए बर कहा। चल, आप मन के डिमांड, आप मन के डिमांड के हिसाब से गाना गाओ। चल, कमेंट करके बता, कौन से गाना गाना। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़े कंजूस हे हमर भाभी हा। ए, बड़े कंजूस संगवारी हो, साग नहीं दे, बहुत कम साग देथे। हाँ, नहीं संगवारी हो, आज ना एक कंदी संगवारी हो, कोहड़ा संगवारी हो, नहीं, संगवारी हो, दाल भी बना रहे हो, दाल बना रही संगवारी हो। अब अतकी कंदी, अब का का है संगवारी हो, अतकी हम खाबे हैं। नहीं, लुढ़ार दिस मोला। और ना बगल वाला पड़ोसी मन खा लाई दो तीन झक। बहुत बहुत धन्यवाद अंजलि यादव जी, हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर आपके बहुत बहुत आभार। भैया महू ला सपोर्ट करहू, मैं हाँ नवा हाँ अभी तो लीना सोनी के चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन बहुत अच्छा वीडियो बनाथो कहा तो भी है। Where you from? हमन तो छत्तीसगढ़ी हरन संगवारी हो, हमन ला इंग्लिश विंग्लिश नहीं आय संगवारी हो, तभो ल बता देथों। I live in Dodki from Durg. चलो ठीक है संगवारी हो, हाय दीदी, बाय बाय, टाटा। सोन के नथनी वाला गाड़ जात हन। हाँ चल। चलो। और रुक जा। चलो ले बाव, मैं अब मैं गोठियात हूँ। संगवारी, आप मन के कुछ क्वेश्चन, चल ना, महू रखा तो हो गए। आप मन के कुछ क्वेश्चन है संगवारी हो जो मोर से हवय। कौन से गाना गाना है? हाँ, कोई गाना गाहूँ कहा थे, ले आ, ले आ ना, ले भाभी, एक घाव गाना गाहूँ कहा संगवारी हो, ले चलो। चलो गाना गा। फिर आगे ले चल गा। चल गा। नहीं भाई, पवन साहू के तो 2 करोड़ सब्सक्राइबर है, पर उसे यूट्यूब टिक नहीं मिला है, ऐसा क्यों? अच्छा, पवन साहू के 2.1 करोड़, अच्छा, 20 मिलियन, अच्छा, काबर की संगवारी हो, ओला ये सेती टिक नहीं मिले है, काबर की वेरीफाई नहीं करे है, वेरीफाई करी तो ओला भी टिक मिल जाही। धन्यवाद भैया। हैप्पी काजल, काजल, अष्टमी। मोर बर ले दे काजल। हाँ। दिखावा हरे तोर प्यार हा। मया मोला नहीं करस गा दीवाना, मया मोला नहीं करस। सोन मछरी। सोन मछरी। दे ना, गाय आते ना। मैं थका हूँ। अब मोला नींद आगे, मतलब चल, संगवारी हो, हम जात हैं। Good night. हाँ, बोल। तोला मया नी लागे, मया नी, दया नी लागे का? ऐसा नहीं बोलना, अलग। नाइस, बट भैया मया मैं कुछ भी गाना गा देता हूँ संगवारी हो करके ना। नाइस भाभी जी, बहुत मया करथे भैया तोर से कहाथे। कोन जन कोन हा, छत्तीसगढ़ सबले बढ़िया। बने पूछना। कोन मया करथे? Bye, good night, I am from India, but मैं करता। कमेंट में आही तब पता चली, समझे? कनाडा। पूछना कि ओ भाई, आशीष सिंह, रुक ना, आशीष सिंह। हाँ भाई, कनाडा से देखत हो भाई आप मन, कनाडा, मतलब कि आप मन छत्तीसगढ़ से बाहर से देखत हो, है ना? ओ भाई, कनाडा, बहुत अच्छा भाई। तो आप मन छत्तीसगढ़ के वीडियो, मतलब कि छत्तीसगढ़ के वीडियो आप मन के पास कैसे पहुंच गया? ये नहीं हो, ये नहीं हो, ये नहीं हो ना प्यार और के बारे में। आप जो कनाडा से देख रहे हो भाई, आप मतलब छत्तीसगढ़ में रहते हो क्या? कल भी आहू भाई, शायद ही आ सकते हैं संगवारी हो हमन कल जुआर। भैया का भाभी से बहुत संगवारी हो, ले निकलत हन हमन घर जाओ। ए हा तोर से मया करथे कहा, नहीं करे मया वया की गात, गा भी तो गई संगवारी हो, मया मोला नहीं करस गा दीवाना, मया मोला नहीं करस। पहले पूछना कौन मया करथे? ए हा वो तोर से मया करथे कहा थे। भैया? ये मतलब? हाँ। मैं नहीं करूँ। हाँ, हाँ। मैं नहीं करूँ। अरे तो एखा ला बताइस वो तोला। Bye, good night, I am from India. ठीक है भाई, बाय। कल भी आहू। भैया हा भाभी से बहुत मया कर। भैया, आप लोगों का एज कितना है? देख, मोर एज हवय संगवारी 19 साल चलत मोला, 1 अउ 9, 19 साल, एला चलत हे 20 साल, अउ एला चलत 21 साल। लाइन से हन 19, 20 अउ 21, लाइन से हवय संगवारी हो। 21। चलो बाय, तब फिर 36 आए। ले अनु, चालू हो गए। सीजी अनु, रानू, रानू आए। 23, 23। सॉरी, 23 चालू हो गए। एला 23, मोला 19 चालू हो गए संगवारी हो। 19, 20, 23। हाँ ठीक है, गुड नाइट। ते करथा भाभी। यूट्यूब प्योर दुनिया में दिखता है ना? अच्छा हाँ, यूट्यूब पूरा दुनिया में दिखता है ना। हाँ, सही बात है। कनाडा से अभी एक झन कनाडा वाला दिखत रहिस संगवारी हो, बहुत दूर दूर से वीडियो देखत हे हमर मन के। बहुत बहुत धन्यवाद, इतना अच्छा यूट्यूब आगे बढ़ात हमन ला। I am from Uttar Pradesh. ओके, आशीष सिंह जी। But live in Canada. आप कनाडा में क्या करने गए हो भाई? मतलब आप काम वाम करते हो, कोई वर्क वगैरह? संगवारी हो, हम जात हन, सोबो। ले संगवारी हो, जात हे। हम मन जात हन, सोबो जात हन। बाद में मिलबो, ठीक है? ले ठीक है, हाँ, बाय। चल, बाय। मतलब मोबाइल ला नेट ला ऑन रखे रहिबे ना, नहीं तो भाई। चलो ठीक है। But live in Canada. ओके। तो संगवारी हो, आप मन के अउ कुछ क्वेश्चन है, 2 मिनट तक के मैं भी रहूँ, ओकर बाद मैं भी चले जाहूँ। आप मन के जो भी क्वेश्चन है, आप मन, हाँ, ठीक है ना, मैं लगा दूँ। तुमन लगा दूँ तो काय हो जाही एक कन। तो भाई आरू साहू कब से मिलोगे? आरू साहू से हमन संगवारी हो, हमन सोचत हन संगवारी हो, लल्ली ला, आप मन तो जानते हो संगवारी हो लल्ली ला। त लल्ली के जो वीडियो है ना संगवारी हो, वो कुछ दिन में आने वाला है। लल्ली के वीडियो कुछ इस तरह से है संगवारी हो, जैसे कि लल्ली और त्रिशा बाय चांस मितानिन है संगवारी, तो ओखर मन के ला, मतलब कि एक एल्बम सॉन्ग आने वाला है लल्ली के संगवारी। भाई आरू साहू से, त ना आरू साहू जो है ना, वो सिंगिंग करही। आरू साहू के नया सॉन्ग आही, जो ओला गवाबो। मैं जाजपुर से हूँ। अच्छा भाई, जजपुर से। जय श्री राम, जय माँ दुर्गा, जय माँ दुर्गा भाई आशीष सिंह। आप मन के अउ कुछ क्वेश्चन होही संगवारी हो, मात्र 2 मिनट संगवारी। संगवारी हो, नेटवर्क इशू हो गई। ठीक है संगवारी हो, बाय बाय। आए वीडियो ला एंड करथन संगवारी हो, अब मिलबो। देखो संगवारी हो, का हो गए? पंडाल लगे, वहाँ देख रहे शादी होता। हाँ संगवारी हो, देख रहे शादी होता है, मन मुंह धोए पर आहे। जा तो एक इहाँ पानी लान दे, एक बार। अरे ना तो आप जाना एक कन। कैसे आदमी का आगे एकदम। तो संगवारी हो, ठीक है, बाय बाय। आए। मात्र 1 मिनट, अब मात्र 1 मिनट 45 हो। अरे यार, नेट कैसे नहीं चलत हे? दे। देबे अभी? हाँ। संगवारी हो, कुछ क्वेश्चन है, 10:30 हो गए, 11 बज गए। बस संगवारी हो, 60 सेकंड, 40 सेकंड, 50 सेकंड, ओकर बाद बंद होने वाला है संगवारी हो लाइव हा। 8, 9, सॉरी ना, 8, 9, 7। गुड नाइट भाई, गुड नाइट। ठीक है भाई योगेन भाई, ठीक है, चलो बाय, सोथन अब। टाटा संगवारी हो, मिलबो इसी तरह नवा वाला। भाभी भैया मन आगे, आओ आ सकता हो। बाय बाय संगवारी हो, बाय बाय, मैं जात हूँ। ओके, घर बाय बाय कर। लल्ली है संगवारी हो, मोर दोस्त के ओकर भतीजी हरे संगवारी। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय। हट ना। इतना।